खाटू श्याम जी महाराज। सुख शांति। ओ, सॉरी। कु'न कु'न आई गेआ? सर, प्रोमिला मैडम, राजेश्वर होर, राजकुमार होर, ते तुस। प्रोमिला मैडम जी, नमस्ते। सर, मेरी आवाज आ रही है? प्रोमिला जी, आवाज नहीं आ दी। नमस्कार सर। नमस्ते। सर, मेरी आवाज आ रही है? आई आवाज। नमस्कार सर, क्या हाल है? सारें गी नमस्ते। हाँ, राजेश्वर जी, नमस्ते। सर, नमस्ते। ठीक है। हाँ, राजकुमार जी, नमस्ते। नमस्कार सर, एक मिनट में जरा। अच्छा। आवाज आ रही सर? हाँ, चेक कर लैओ सारे। मेरी आ दी, सारी सनोचा दी? हाँ, यार, आ दी सर। हाँ जी सर। पवन जी, मैं दोबारा करना, एक मिनट रुकियो। तुंदी भी आ दी। राजेश्वर, पिछले बारी ना, हाँ जी। पैह्ले तुंदी आवाज ठीक आ दी, जिसलै प्रोग्राम तुसें कंडक्ट करना शुरू कीता। तुंदा सारें दा मता मता स्वागत ऐ। अज्ज इक विशेष कार्यक्रम गै समझी लैओ, क्योंकि अज्ज दा कार्यक्रम छंद मुक्त कविता उप्पर ऐ। वेद राही हुंदी छंद मुक्त कविताएं दा पाठ ते डोगरी कवि गोश्ठी। मैं सारें दा स्वागत करना, जेह्ड़े कवि कवयित्रियां एह्दे च हिस्सा लै करदियां न, ते कन्नै गै प्रोफेसर ललित मगोत्रा, प्रधान डोगरी संस्था जम्मू हुंदा बी मता मता स्वागत करना, जेह्ड़े इस कार्यक्रम दी अध्यक्षता बी करा करदे न। कन्नै गै तुंदा सारें दा स्वागत ऐ जो डोगरी संस्था जम्मू दे फेसबुक माध्यम कन्नै, पेज दे माध्यम कन्नै साढ़े कन्नै जुड़ा करदे न। वेद राही हुंदी गल्ल कीती जा तां वेद राही होर इक आदर्श साहित्यकार न, बड़े सारे लोकें आस्तै, बड़े सारे लोकें आस्तै रोल मॉडल न, फिल्म मेकर न, शार्ट स्टोरी राइटर न, निबंध लिखदे न, उपन्यासकार न, फिल्मां लिखी दियां न, मता सारा कम्म डोगरी च कीते दा ऐ। और चंबे दी गल्ल एह् ऐ कि मते ब'रे पैह्ले ओह् मुंबई च स्थापित होइयै अपने आप गी स्थापित कीता उ'नें फिल्म मीडिया च। फ्ही बी उत्थै बैठियै बी डोगरी साहित्य दी बड़ी सेवा कीती ऐ। गर्भ जून गी कु'न भुल्ली सकदा ऐ, फ्ही अनंत गी कु'न भुल्ली सकदा ऐ, ते ललदयद गी कु'न भुल्ली सकदा ऐ। बेशुमार कताबां न जिंदे पर बाकी साहित्यकारें, होर भाशाएं च लिखने आह्लें ट्रांसलेशन कीती ते साहित्य अकैडमी दे अवार्ड बी जित्ते। उ'नेंगी आपूं बी वैसे आले उप्पर साहित्य अकादमी दा पुरस्कार थ्होई गेदा ऐ। लेकिन अज्ज जिस विधा पर अस चर्चा करगे ते कन्नै उंदी छंद मुक्त कविताएं दा पाठ करङन सारे कवि ते कवित्रियां, ओह् ऐ इक ऐसी विधा जिसी अगर आखेआ जाए कि डोगरी भाशा च उच्च स्तर पर लेइयै जेह्ड़े आए न साहित्यकार, शायद वेद राही होर न। क्योंकि मी निं लगदा, या शायद मेरी नजर च निं आया पैह्ले कि उं'दे शा पैह्ले उस लेवल दी, उस स्तर दी डोगरी च छंद मुक्त कविता लिखी गेदी होऐ। चुप रेहियै प्रार्थना कर, बट्टो तार, पार, अपने आप च इक ऐसी कताबां न जेह्ड़ा उं'दे बारे च बहुत कुछ दसदा ऐ असेंगी ते बाकी सारें गी बी प्रेरित करदा ऐ छंद मुक्त कविता लिखने आस्तै। अज्ज जो साहित्यकार, जो कवि कवित्रियां इस कार्यक्रम च हिस्सा लै करदियां न, मैं उं'दा सारें दा तुं'दे कन्नै परिचय कराई ओड़ां, तुस सारे जानदे होने अच्छी चाल्ली। प्रोफेसर ललित मगोत्रा, कर्नल राज मनावरी थोड़े चिरै च साढ़े कन्नै जुड़ी जाने न। डॉक्टर चंचल भसीन, प्रोमिला मन्हास, राजकुमार बहुरूपिया, पवन वर्मा ते कल्पना खजूरिया। सारें शा पैह्ले मैं शुरुआत करवाना चाहगा कल्पना खजूरिया थमां, क्योंकि ओह् वेद राही हुंदे उप्पर काफी कवितां जेह्ड़ियां न, ओह् सोशल मीडिया पर पांदियां बी हैन, ओह्दी वीडियो बनाई बी पांदियां न, म्यूजिकल बी बनांदियां न, गजल बी गांदे न उं'दे। बड़ी बड्डी फैन न उं'दियां, वेद राही हुंदियां। ते फार्मेट में तुसें समझाई ओड़ां कि वेद राही हुंदी इक छंद मुक्त कविता, इक अपनी कविता पढ़नी ऐ, ओह् बी छंद मुक्त होऐ। कल्पना खजूरिया होर। सभनें तो पैह्ले मेरा इद्धर प्रस्तुत सारे सदस्यें गी प्रेम भरोची नमस्ते ते सारे दर्शकें गी बी नमस्ते ते बड़ा बड़ा स्वागत साढ़े ने जुड़ने लेई। इ'यां ते वेद राही हुंदी कोई बी कविता, लेख, कोई बी क्हानी, कुछ बी होए, उसी तुस एह् निं आखी सकदे एह् मता शैल ऐ ते एह् घट्ट। ते की जे मेरे प्रिय लेखक न, इ'यां ते उं'दी सारी कविता मेरे दिलै बड़े करीब न, पर पार कविता संग्रैह दी इक कविता ऐ चुप्पी। ते अज्ज पार कविता संग्रैह दी कविता चुप्पी में थुआढ़े सामनै प्रस्तुत करङ, श्री वेद राही हुंदी। ते कविता दा सिरबोल ऐ चुप्पी। कविता इस चाल्ली ऐ। कताबा दी चुप्पी गी चुप्प नेईं समझो। कताबा दी चुप्पी गी चुप्प नेईं समझो, ओह्दे च बोल्ले दी लेखक दी रूह्। रूह् च काल बोलदा ऐ। रूह् च काल बोलदा ऐ, अकाल बोलदा ऐ। वाह, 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 वाह। क्या बात, क्या बात। शब्दें च आनंद दी लैह्र जगाइयै कवि गी जेह्ड़ा नंद मिलेआ, शब्दें च आनंद दी लैह्र जगाइयै कवि गी जेह्ड़ा नंद मिलेआ, उसी कि'यां बोलना? चुप्पी उत्थै गब्बन होई जांदी ऐ। चुप्पी उस फुल्लै दी तृप्ति साहीं ऐ। चुप्पी उस फुल्लै दी तृप्ति साहीं ऐ, जेह्दा शैह्द हुनै-हुनै मक्खी लेइयै गेई ऐ। क्या बात। क्या बात है। क्या बात है। क्या बात। चाननी ते त्रेलू दे, चाननी ते त्रेलू दे अंग मलावे चा जेह्ड़ी चुप्पी चोंदी ऐ, रात ओह्दे च न्हौंदी ऐ। वाह, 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 वाह। क्या बात है। कुसै दी चुप्पी उस दरख्ता साहीं ऐ, जेह्ड़ा दूरा-दूरा तोड़ी फैले दे रेगिस्तान च इक्कला-मुक्कला खड़ोते दा ऐ। शीशे दी चुप्पी बड़ी गरीबनी ऐ। शीशे दी चुप्पी बड़ी गरीबनी ऐ। दुनिया दी हर चीज ओह्दे कोल ऐ, पर कोई चीज ओह्दी अपनी नेईं। क्या बात है। क्या बात। क्या बात। बहुत अच्छा। बहुत खूब, बहुत खूब। कदें-कदें चुप्पी इन्नी चुप्प होई जंदी ऐ, कदें-कदें चुप्पी इन्नी चुप्प होई जंदी ऐ जे मिगी ओह्दा मुहांदरा लब्भन लगदा ऐ। अक्खीं च सुआल, बंद होठें पर जवाब। में तुत्त-बुत्त दिखदा रौह्न्नां। चुप्पी बुहास्सरदी ऐ। चुप्पी बुहास्सरदी ऐ। पता नेईं लोक मिगी चुप्पी की आखदे न। में ते सारें कशा मता बोलनी आं। क्या बात। बहुत, क्या बात। बहुत, क्या बात। एह् ही वेद राही हुंदी कविता, पार कविता संग्रैह चा चुप्पी। ते हून अपनी इक कविता में थुआढ़े सामने रक्खङ, पर कविता मेरे फोन उप्पर गै सेव ऐ, एह्दे आस्तै में थोह्ड़ा बैक करगी। I hope कोई इशू नेईं होग। नहीं, नहीं, कोई गल्ल नहीं। करो, करो। मेरी कविता दा सिरबोल ऐ लो। पुन्नेआ दी लोई च, पुन्नेआ दी लोई च जिसलै में अक्खीं मीटियां, पुन्नेआ दी लोई च जिसलै में अक्खीं मीटियां ते मेरे अंदरै कविता ने अक्खीं गुहाड़ियां। क्या बात है, बहुत सुंदर। बहुत अच्छा, बहुत अच्छा। पुन्नेआ दी लोई च जिसलै में अक्खीं मीटियां ते मेरे अंदरै कविता ने अक्खीं गुहाड़ियां, झमानी मारी ते बुहास्सरी। सना, की नेईं अ'ऊं बी चन्नै साहीं होई जां? क्या बात। सारा जग चानन चानन होई जाग। अ'ऊं अंदरो अंदर ही हस्सी पेई। ते परता दित्ता जे तेरी ते चन्नै दी केह् बराबरी? ओह् इक थाह्रा 'र बैठा सभनें गी अपनी लोई दी बुक्कलै च सांभी लैंदा। चन्न ईश्वर दी ओह् देन ऐ इस सृश्टि गी, जेह्ड़ा न्हेरियें रातीं लोकें गी स्हेई राहें पांदा ऐ। ओह्दे नै तेरियां केह् रीसां? ओह्दे नै तेरियां केह् रीसां? मेरे अंदरें कविता खिड़-खिड़ हस्सी पेई ते बल्लें जेहा कुसकी, सुन, मेरा ईश्वर ते तूं ऐं। तूं मिगी घड़, मिगी अक्खरें च ब'न्न, इस जोग बना जे अ'ऊं इस सारे संसारै च बसदे दिलें गी रोशन करां ते स्हेई राहें पां। इस बशाल जगै च मिगी उस लौह्के माह्नुऐ साहीं बना, जिदे हत्थ लम्मे ते पैर लौह्के होन। क्या बात। कीजे लम्मे हत्थें मते हारे लोकें गी प्रेम दी बुक्कली च लेई लैना। ते लौह्के पैरें सभनें कोल समां रौंह्दे पुज्जी जाना। अ'ऊं बी पुज्जी जांग। में सुने दा ऐ जे बड्डे माह्नू दे लम्मे पैरें गी छड़ापियां मारने दी खोऽ होंदी। वाह। ते ग्रां, शैह्र ते देश नापने दे चस्के होंदे न। ओह् निक्कें दे पासै नेईं दिखदे। मिगी अच्छा। बड्डे शैह्रे दे लौह्के माह्नुऐ साहीं बना। मिगी बड्डे शैह्रे दे लौह्के माह्नुऐ साहीं बना। लो चन्नै दी फुल्लें ते फलें च रस गै रस बना। तूं कविता देई घड़ेआं जेह्ड़ी मनै च हिरख जगा। तूं कविता देई घड़ेआं जेह्ड़ी मनै च हिरख जगा। धन्नवाद। बहुत अच्छा। वाह, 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 वाह। बहुत अच्छे। इक पासै वेद राही हुंदी चुप्पी, दूए पासै कल्पना हुंदी कविता। दिक्खो, प्रभाव जेह्ड़ा ऐ वेद राही हुंदा किन्ना मता ऐ, मतलब कुतै ना कुतै सिंबल मिलदे न, है ना। पार थमां इ'नें कविता पढ़ी ते पार बिच गै, शुरुआत बिच गै वेद राही हुंदी कताब च ऐ दो लाइनां, किन्ने खूबसूरत ऐ। इसी सूफीज्म आखो, कनैक्टेड टू अध्यात्म आखो, लाइफ आखो, जिंदगी आखो। पैह्लें अपने बाह्र निकलना मुश्किल हा, पैह्लें अपने बाह्र निकलना मुश्किल हा, हून अस अपने पार उतरना सिक्खी गे। वाह। क्या बात। वाह, क्या बात। वेद राही हुंदी पार दी पैह्ले पेज पर जिसलै कवितां स्टार्ट होंदियां न, ते उं'दी एह् दो लाइनां न। एह् बी अपने आप च इक संपूर्ण कविता ऐ। हून में गुजारिश करगा साढ़े बड़े अच्छे रंगकर्मी, डोगरी संस्था दे स्तंभ, टैक्नीकल सपोर्ट दे कन्नै अस पासिबल होंदा सारा कार्यक्रम करना, और बहुत अच्छे कवि, बहुत ही अच्छे कवि डोगरी च, हिंदी च, पवन वर्मा होर। पवन जी। शुक्रिया सर। वेद राही हुंदा में ते बड़ा बड्डा फैन ऐ। ते अस सारे फैन आं। हां, एह् कताब पैह्ली जेह्ड़ी आई, ओह्दी जेह्ड़ी में टाइटल गै पढ़ेआ ना, ओह् मिगी इन्ना अच्छा लग्गेआ कि मेरी जिंदगी दा गै ओह् मूल मंत्र बनी गेआ। ते में उस्सै टाइटल दी गै इक उ'ऐ कविता पढ़न लगा, "चुप रहियै प्रार्थना कर।" अच्छा। चुप रहियै प्रार्थना कर, तुगी परते थ्होङन। वाह। चुप रहियै अत्थरू क्हानियां सनांदे न। चुप रहियै प्यार करदे न हत्थ। चेता कर ओह् घड़ियां, जेल्लै जीभ शब्द नेईं, स्पर्श तुपदी ऐ। क्या बात। क्या बात। केह्ड़ा भेत ऐ जिसी अक्खियां नेईं खोलदियां? केह्ड़ा भेत ऐ जिसी अक्खियां नेईं खोलदियां? रंग ते खुशबू दा परिचे ओह्दी खामोशी गै। वाह, वाह। धरती क्या बोलदी ऐ, ओह् धरती ऐ। धरती क्या बोलदी ऐ, ओह् धरती ऐ। अंबर जानदा ऐ, उसी सब्भै जानदे न। वाह। जे दरख्त बी बोलदा तां कोयल चुप रौंह्दी। घरें दी कंधें शा सिक्ख चुप रौह्ना ते सैह्ना। क्या बात। चुप गी पंछान, ओह्दी शक्ति जान। चुप इक कविता ऐ, सच्ची सुच्ची। निष्कलंक, निरपक्ख, निरभौ। क्या बात। क्या बात। इक होर कविता ऐ, बेदराही होंदी, जेह्ड़ी मिगी बड़ी पसंद ऐ, ओह् में इक करगा ते फ्ही अपनी में इक गै पढ़गा सर, छोटी। एह् पैह्ले बेदराही होंदी ऐ। मोख। में अपने आपै गी में खलारेआ नेईं, बंडेआ ऐ। वाह, वाह, वाह। अपने आपै गी में खलारेआ नेईं, बंडेआ ऐ। बंडेआ। कदें क्हानियें च, कदें कविताएं च, कदें उपन्यास लिखदे होई, कदें नाटक, कदें कैमरे च कल्पना गी साकार करदे होई बी में अपने आपै गी बंडेआ ऐ। क्या बात। बहुत अच्छा। शीशे दे भाएं किन्ने टुकड़े होई जान, उं'दे च लब्भने आह्ला अक्स नेईं भजदा। क्या बात। क्या बात। क्या बात। ओह् हर टुकड़े च साबत गै रौंह्दा ऐ। हर बारी साबत सपूरा में बंडेआ ऐ अपने आपै गी मते बारी। क्या बात। गल्लें गल्लें च कदें चुपचाप, कुसै गी अक्खी च दिखदे दिखदे, कदें कुसै दा हत्थ अपने हत्थै च लेइयै में अपने आपै गी परवाया ऐ, ते कदें नकेबले बैठे दे साहें साहें बी में अपने आपै दा मोख दित्ता ऐ। मोख दित्ता ऐ। क्या बात। अच्छा। बहुत खूब। क्या बात है, वाह, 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 वाह। बहुत सुंदर कविता, बहुत ही सुंदर कविता। अपनी कविता पढ़ग, ओह्दा सिरलेख ऐ जदूं दियां पढ़ियां में दो इक कताबां। ओह्, मिगी लगदा भी डेडिकेटेड ऐ। मेरे शा नेईं हुंदी हून कुसै दी झूठी तारीफ। मेरे शा नेईं हुंदी हून कुसै दी झूठी तारीफ, ना गै देई सकना खलाफ गवाही। भरोई गेआ मन लोई ने मेरा, जदूं दियां पढ़ियां में दो इक कताबां। क्या बात। क्या बात, क्या बात। मेले झमेले शा बिंद दूर रौह्ने गी, मेले झमेले शा बिंद दूर रौह्ने गी, समझांदा ऐ मन मेरा मेरे मनै गी। मेले झमेले शा दूर रौह्ने गी, समझांदा ऐ मन मेरा मेरे मनै गी। अंदरा गै उट्ठियां फ्ही सोचें दियां लैह्रां, करी गेआ सबर किश शतूने खतोले, जदूं दियां पढ़ियां में दो इक कताबां। मेले झमेले, बड़ा खूबसूरत इस्तेमाल। बहुत अच्छा। मेले झमेले, क्या बात है। बहुत अच्छा। अंबर मेरे हिस्से दा होई गेआ साफ। अंबर मेरे हिस्से दा होई गेआ साफ, पेआ भिड्डें बदल नकारे ख्यालें दा। अंबर मेरे हिस्से दा होई गेआ साफ, पेआ भिड्डें बदल नकारे ख्यालें दा, जदूं दियां पढ़ियां में दो इक कताबां। मेरे वजूद दे मानसरे च, मेरे वजूदे दे मानसरे च ऐ ही, मेरे वजूदे दे मानसरे च ऐ ही छड़े कैंको रौले दी खौदल। मेरे वजूदे दे मानसरे च ऐ ही छड़े कैंको रौले दी खौदल। गारे ते पिलछी दा संग फ्ही छुड़का, होई गेआ परे अपने आप कनूरी। किश तोपे पे त्रेलू दे ऐसे, निथरी आया कमल दले साईं अ'ऊं। जदूं दी पढ़ियां में दो इक कताबां, जदूं दी पढ़ियां में दो इक कताबां। क्या बात। वाह, बहुत अच्छा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया पवन जी, बहुत। बहुत, बहुत, बहुत अच्छी। पवन जी, जि'यां तुस रंगमंच च बक्खरे बक्खरे किरदार नभांदे ओ, उ'आं गै तुस जि'यां कविता पढ़ने दा बी अपना गै अंदाज ऐ। रंगमंच दे अदाकार, जेह्ड़ा अदाकार होंदा ऐ, ओह् जानदा ऐ कि हर लफ्ज, हर शब्द गी कि'यां, मतलब, बयान कीता जाए। बहुत बहुत शुक्रिया, मुबारक ऐ कन्नै बड़ी अच्छी कविता आस्तै बी। हून में गुजारिश करगा, साढ़े कन्नै बैठी दियां न बहुत अच्छी कवयित्री, हिंदी, डोगरी च लिखदियां न, बहुत अच्छा लिखदियां न, और जेह्ड़ा पढ़ने दा स्टाइल ऐ, ओह् बी बहुत अच्छा ऐ, जेह्दे कन्नै होर बी प्रभाव जेह्ड़ा ना कविता दा मसूस होंदा ऐ। प्रोमिला मन्हास मैडम, प्लीज। शुक्रिया राजेश्वर जी। डोगरी संस्था दा बहुत बहुत धन्नवादी आं में। अज्ज में कि ओह् इन्ने मंच हासल करवांदी ऐ और नमें कवियें गी, पराने कवियें गी मंच हासल कराइयै दूरा दूरा तक उं'दी पुज्ज, उं'दी कविताएं दी, उं'दी आवाज गी दूरा दूरा तक पजांदी ऐ। में एह्दे लेई डोगरी संस्था दे प्रधान और जेह्ड़े औह्देदार साढ़े इत्थै बैठे दे न, बहुत शुक्रगुजार आं। वेद राही जी होरें गी मेरा बड़ा गै वार्म नमस्कार ऐ, उ'नेंगी नमन ऐ। में उं'दियां द'ऊं कवितां अज्ज तुसें गी सनांग। पैह्ली कविता पैंछी। शकारी दे हत्था च जकड़ोए दा पैंछी हस्सी पेआ। शकारी दे हत्था च जकड़ोए दा पैंछी हस्सी पेआ ते त्रेडियें नजरें नै दिक्खन लगा शकारी गी। र्हान होइयै शकारी ने पुच्छेआ, "बै, तूं इन्ना हस्सा की करना ऐं?" पैंछी बोल्लेआ, "तेरे हत्था छुड़कने करी में हस्सा करना।" तेरे हत्था छुड़कने करी में हस्सा करना। हस्सा करना। पैंछी बोल्लेआ, "तेरे हत्था छुड़कने करी में हस्सा करना। बतूरेआ, मेरे हत्थै च फसे दे तूं आखा करना ऐं जे तूं छुड़की गेआ?" अपने मना चा में तेरा त्राह् कड्ढी ओड़ेआ। हून मिगी लगदा ऐ में आजाद आं। मूर्ख, अजें ते में तुगी पिंजरे च पाना, फ्ही भुन्नियै खाना, ते तूं बकवास करी जाना ऐं जे तूं आजाद ऐं। पैंछी परतियै हस्सी पेआ, बोल्लेआ, "तूं जो करना ऐ कर, मिगी तेरा डर नेईं।" शकारी ने गुस्से च पौन पट्ट ओह्दी मुंडी मरोड़ी, तुम्बेआ, भुन्नेआ ते खान लेई गेआ। तृप्त होइयै उन्न ढिड्डै पर हत्थ फेरेआ। अचानक उसी बझोआ। हां जी। अचानक उसी बझोआ जे ओह्दे अंदर कोई हस्सै करदा ऐ। वाह। क्या बात है। वाह, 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 वाह। क्या बात है। बहुत अच्छी। क्या बात है। बहुत शुक्रिया। में अगली कविता जेह्ड़ी वेद राही हुंदी सना दी आं, सनान जा करनी आं तुसें। कुत्थों कुत्थों, कि'यां कि'यां औंदे न दुख। कुत्थों कुत्थों, कि'यां कि'यां औंदे न दुख। जिंदू इच लाई लैंदे डेरा, बेही जंदे हड्डियें दे बिच। जि'यां आई जंदा ऐ कंधें च सलाबा, क्या बात। अक्खीं च जाला, जि'यां संध्या करदे आई जंदे भैड़े भिट्टे ख्याल। वाह। जि'यां छप्पी जंदे कीड़े कताबें च, जि'यां उग्गी औंदी कंडूरी तलाएं च। क्या बात। कुत्थों कुत्थों, कि'यां कि'यां औंदे न दुख। जि'यां बनी जंदा खक्खरा तमूड़ियें दा छज्जे हेठ। मन्नो पुलसै च भर्थी होई गे मिलिटैंट, जां बुद्धिजीवियें दे मनै च बेही गेआ सरकारै दा त्राह्। क्या बात। जि'यां न्हेरा पी जंदा संञा दी लालकी, न्हेरे गी चीरी दिंदी मिलकदी बिज्ज जि'यां। कुत्थों कुत्थों, कि'यां कि'यां औंदे न दुख, बेही जंदे हड्डियें दे बिच। एह् ही वेद राही जी हुंदी कुत्थों कुत्थों, कि'यां कि'यां औंदे न दुख। सर, हून मिगी इजाजत देओ जे में अपनी इक कविता बी तुं'दे नाल सांझी करां। कविता दा शीर्षक ऐ फुल्लें लदोई। थोड़ा उच्चा बोलियो। कविता दा शीर्षक ऐ फुल्लें लदोई रात रानी। पुन्नेआ दी रातीं म्हेशां आंगर, पुन्नेआ दी रातीं म्हेशां आंगर, फुल्लें लदोई रात रानी। बुक्कली च अपनी उसनै बाशना घुट्टियै फड़ी दी। क्या बात। तैऽ समें पर चन्न बी गाइयै पैंडा मील ज्हारां, थम्मियै हत्थ चाननी दा, टीसिया जाई टंगोआ। तूं बो खबरै कोह्दे रंगें ऐ रंगोआ, तूं बो खबरै कोह्कियें गैह्लीं ठगोआ। क्या बात। शुक्रिया सर। सूई सुत्थन सैल्ला कुर्ता, सूई सुत्थन सैल्ला कुर्ता, सूआ चूड़ा सूई बिंदी, नींदरै दी गोदै च सौन लगे। पिरघली जा दा ऐ नैनें चा बी कज्जल, सुखने लाई दित्तियां न रीह्नियां हून, ठंडियां जख होई गेइयां दीह्नियां हून। तूं बो खबरै कोह्दे रंगें ऐ रंगोआ, तूं बो खबरै कोह्कियें गैह्लीं ठगोआ। चौंतरै तुलसी दे दीया बालेआ में, चौंतरै तुलसी दे दीया बालेआ में, झनकोरेआ दीए ने बुझदे होई मी। आस दीए लक्खां बद्धे बाले होने, आस दीए लक्खां बद्धे बाले होने, रोहें होइयै अपने हत्थें स्हाले होने। स्हाले होने। रात अद्धी कोयलै बी जागो मीटी साथ दित्ता। रात अद्धी कोयलै बी जागो मीटी साथ दित्ता। दर्द दी लिपि गी सुर देई कूकदी ऐ, जिंदगी केईं बारी इ'यां चूकदी ऐ। खनकदी पंजेब त्रांदी कंबदी ऐ, आस दी बेआसगी ओह् समझदी ऐ। तूं बो खबरै कोह्दे रंगें ऐ रंगोआ, तूं बो खबरै कोह्कियें गैह्लीं। वाह, वाह, वाह। वाह, क्या बात है। वाह, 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 वाह। गीत भाखां। कई बार खाली है। हैं? हां जी, हां जी, इरशाद। चौंतरै तुलसी दे दीया बालेआ में, चौंतरै तुलसी दे दीया बालेआ में, झनकोरेआ दीए ने बुझदे होई मी। आस दीए लक्खां बद्धे बाले होने, रोहें होइयै अपने हत्थें स्हाले होने। रात अद्धी कोयलै बी जागो मीटी साथ दित्ता। दर्द दी लिपि गी सुर देई कूकदी ऐ, जिंदगी केईं बारी इ'यां चूकदी ऐ। खनकदी पंजेब त्रांदी कंबदी ऐ, आस दी बेआसगी ओह् समझदी ऐ। तूं बो खबरै कोह्दे रंगें ऐ रंगोआ, तूं बो खबरै कोह्कियें गैह्लीं ठगोआ। गीत भाखां गीतड़ू बेसाह होए दे, गीत भाखां गीतड़ू बेसाह होए दे, सुर बी सत्तै नुक्करें डरदे दड़े दे। ताल सब्भै फुसफुसाइयै औंगलीं पर स्हाब करदे, कैंठ बंजर थोर खिड़दी, कैंठ बंजर थोर खिड़दी। गीत भाखां गीतड़ू होए लहू लुहाने, कु'न गिनी सकदा ऐ इं'दे छालड़े हून? पैंछी दिक्ख परतोई आए आह्लड़े हून। तूं बो खबरै कोह्दे रंगें ऐ रंगोआ, तूं बो खबरै कोह्कियें गैह्लीं ठगोआ। क्या बात। आखरी बंद ऐ सर। खीर करना हा सै कीता, खीर करना हा सै कीता, आप अपना भस्म कीता। फुल्ल अपने कंबदे हत्थें जाई चन्हां परोआई आई। गीत सब्भै गाई आई, गीत सब्भै गाई आई। गीत सब्भै गाई आई, गीत सब्भै गाई आई। क्या बात है। बहुत अच्छा। बहुत क्या बात है प्रोमिला, बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। अक्सर गर्व मसूस होंदा ऐ जिस बेल्लै छंद मुक्त कविता दी गल्ल कीती जंदी ऐ ते डोगरी च इस स्तर दी कविता लखोआ करदी। इक पास्सै अस वेद राही हुंदे पर बड़ा मान करने आं, गर्व मसूस करने आं कि इन्नी अच्छी कताबां दित्तियां उ'नें, इक प्रथा चलाई ऐ छंद मुक्त कविता लिखने दी। और इस बेल्लै जेह्ड़े, मतलब, साढ़े कवि पढ़ा करदे न छंद मुक्त कविता, क्या खूब ऐ, किस स्तर दी ऐ। ते कोई आखी सकदा कि डोगरी कविता उस लैवल दी निं ऐ, स्तर तक नेईं पुज्जी दी ऐ छंद मुक्त कविता बी। हून मैं गुजारिश करगा, बहुत अच्छे रंगकर्मी, बहुत अच्छे कवि, हिंदी च बहुत अच्छा लिखदे न, बहुत अच्छे एंकर बी हैन साढ़े, न्यूज़ कास्टर बी हैन, राजकुमार बहुरूपिया होर। प्लीज, स्वागत ऐ तुं'दा। शुक्रिया राजू जी। सारें कोला पैह्लें मैं डोगरी संस्था गी इस गल्ला दी बधाई दिन्ना जे उ'नें इस चाल्ली दा इक कार्यक्रम रंभेआ ऐ, की जे जिसलै अस 8-10 लोक इक्कै कवि दियां बक्ख-बक्ख कविता पढ़गे, बक्ख-बक्ख कताबें चा और अपनी मर्जी दियां, ते इस चाल्ली सुनने आह्ले, दिक्खने आह्ले इक कवि दे किन्ने गै रंगें कन्नै रूबरू होङन। अक्सर ऐसा नेईं होई पांदा। कुसै दी कताब दे विमोचन च बी ऐसा नेईं होई पांदा, मुशायरे च बी कवि इक जां दो कविता पढ़दा ऐ, पर जेल्लै अस अपने वरिष्ठ लेखकें वास्तै इ'यै नेहा प्रोग्राम करने आं, ते मिगी लगदा ऐ ओह्दी जेह्ड़ी कामयाबी ऐ, ओह् इस्सै च ऐ कि अस अपने उस लेखक दी, अपने कवि दे मते सारे रंगें कोला रूबरू होचै और इस्सै ब्हान्नै सुनने पढ़ने आह्ले बी इसदे च साथ दिंदे न। में जेह्ड़ी कविता अज्ज वेद राही हुंदी चुनी ऐ, उसदा सिरलेख ऐ सोका। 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 जी। क्या पागल लोकें गी पता होंदा ऐ जे ओह् पागल न? क्या पागल लोकें गी पता होंदा ऐ जे ओह् पागल न? मिगी पता ऐ जे में आं। हां। इ'यै नशानी ऐ पागलपनै दी शायद। इ'यै नशानी ऐ पागलपनै दी शायद। कैसी मजबूरी ऐ सुत्ते दे मसूस करना जे अस जागा करने। वाह। क्या बात। कैसी मजबूरी ऐ सुत्ते दे मसूस करना जे अस जागा करने आं, ते आपूं एह् दिक्खना जे अस सुत्ते दे आं। की होआ दा एह्? की होआ दा एह्? में ते ऐसा नेईं चाहेआ। बिना चाहे दे, बिना कीते दे गल्ल कि'यां होई जंदी ऐ? दिक्खो किश होर, लभदा किश होर। वाह। लब्भो किश होर, थ्होंदा किश होर। वाह। दिक्खो किश होर, लभदा किश होर, लब्भो किश होर, थ्होंदा किश होर। जाना खब्बै, पैर टुरदे सज्जै, बझोंदा चलदी गड्डी चा बाह्र डिग्गी पेआं। बझोंदा चलदी गड्डी चा बाह्र डिग्गी पेआं। कपड़े झाड़दा फंडदा उट्ठेआ, गड्डी दूर निकली गेदी ऐ। कपड़े झाड़दा फंडदा उट्ठेआ, गड्डी दूर निकली गेदी ऐ। होर मतियां गड्डियां आ जा करदियां, मेरे आह्ली परती निं आई। क्या बात। क्या बात। यादाश्त ऐसा शीशा ऐ, कोई नुहार निं लभदी। यादाश्त ऐसा शीशा ऐ, कोई नुहार निं लभदी। मेरा चेहरा बी नदारद, कु'न चुराई लेई गेआ यादां नुहारां। वाह, वाह, वाह। बझोंदा कुसै आह्लड़े चा डिग्गी पेदा बोट आं, बझोंदा कुसै आह्लड़े चा डिग्गी पेदा बोट आं, कीड़ियें त्रुंबना थूना रंभ करी ओड़ेआ। अन-उग्गे दे फंघ अंदर फड़फड़ाने दी कोशश करै दे, में साह् की लै करना? में कुत्थै आं? केह्ड़े दरेआ दे छल्लें मिगी इत्थै बगाई मारेआ ऐ? किन्ने सोआल, कोई जवाब नेईं। दुविधा लगातार घनोआ दी, दुविधा लगातार घनोआ दी, न्हेरनी बझोआ दी, संगी घटोआ दी, तां काह्ली पेई जंदी ऐ। संगी घटोआ दी, रोना औना लगदा ऐ, तां काह्ली पेई जंदी ऐ। रोना औना लगदा ऐ, तां काह्ली पेई जंदी ऐ। काह्ली पौंदी ऐ, तां हस्सन लगना। इ'यै ते पागलपन ऐ, जेह्दा कोई अरोचार नेईं। इ'यै ते पागलपन ऐ, जेह्दा कोई अरोचार नेईं, कि'यां ठीक होना? में चांह्दा बी निं ठीक होना। में चांह्दा बी निं ठीक होना। तीला तां गै हाड़ै च बची सकदा ऐ, तीला तां गै हाड़ै च बची सकदा ऐ जे ओह् अपने आपै गी भलेआं छल्लें दे हवालै करी ओड़ै। ठीक गल्ल ऐ। तीला तां गै हाड़ै च बची सकदा ऐ जे ओह् अपने आपै गी भलेआं छल्लें दे हवालै करी ओड़ै। में अपना हठ, अपना त्रग्ग सब छोड़ी दित्ता, कोई अड़ताला नेईं चाहिदा। में अपना हठ, अपना त्रग्ग सब छोड़ी दित्ता, कोई अड़ताला नेईं चाहिदा। स्याह् सफेद इक बराबर होई गेआ, गालां ते तरीफां दूएं दे थुक्का साहीं मेरे मुंहा पर पेइयां, तां में चुप रेहियै पूंझी ओड़ियां। गालां ते तरीफां दूए दे थुक्का साहीं मेरे मुंहा पर पेइयां, तां में चुप रेहियै पूंझी ओड़ियां। चंगियां माड़ियां झोली दे लंगार बनी गेइयां, सारे सुखने अक्खीं दे चिप्पड़े साहीं पूंझी ओड़े। सारे सुखने अक्खीं दे चिप्पड़े साहीं पूंझी ओड़े। गैह्‌रियां गूढ़ियां सोचां नज़ला बनियै बगी गेइयां। वाह। गैह्‌रियां गूढ़ियां सोचां नज़ला बनियै बगी गेइयां। पीड़ें दी पंड ऐ देह्, आखना केह्? पीड़ें दी पंड ऐ देह्, आखना केह्? आखना केह्? छप्पड़ै दा सारा पानी सुक्की गेआ। छप्पड़ै दा सारा पानी सुक्की गेआ, पछोकड़ बाह्‌र निकली आया। छप्पड़ै दा सारा पानी सुक्की गेआ, कछोपड़ बाह्‌र निकली आया। केह् करै, कुत्थै जा? चार चफेरे सोका गै सोका, चार चफेरे सोका गै सोका, चार चफेरे सोका गै सोका। क्या बात, क्या बात! वाह, वाह, बहुत, बहुत सुंदर कविता। बहुत अच्छी। बड़ी अच्छी। हून वेद राही हुंदी कविता सनाने दे बाद अपनी कविता सनाने दी हिम्मत नहीं पवा करदी, पर इस कविता ताईं मैं खास तौर पर प्रोफेसर ललित मगोत्रा दा धन्नवादी आं, जे उ'नें प्रेरित कीता इसी डोगरी च रूपांतरण करने च। एह् कविता जेह्ड़ी मैं तुसें अपनी सना करना, एह् इक कवि दी पाठक गी इक अर्जी ऐ, इक तरफा वार्तालाप ऐ कवि दा पाठक कन्नै। एह्दा शीर्षक ऐ पाठक, मड़ा सुन ते सेही। सुन, तू सुना करना ऐ ना? सुन, तू सुना करना ऐ ना? कुत्थै ऐ तू? जित्थै बी ऐ, परतोई आ इक बारी। जित्थै बी ऐ, परतोई आ इक बारी। सुनी लै अर्ज मेरी, देई ओड़ इक मौका होर। क्या बात! जित्थै बी ऐ, परतोई आ इक बारी। सुनी लै अर्ज मेरी, देई ओड़ इक मौका होर। मेले मसाधें, चगाने चौपालें, टीस टालें। मेले मसाधें, चगाने चौपालें, टीस टालें, तू लब्भी जंदा हा। क्या बात! कविता बी तुगी दिक्खी धन्न होंदी। मेले मसाधें, चगाने चौपालें, टीस टालें, तू लब्भी जंदा हा। कविता बी तुगी दिक्खी धन्न होंदी, पसोंदी, तेरे पर डुल्ली डुल्ली पौंदी। क्या बात है! क्या बात! कविता बी तुगी दिक्खी धन्न होंदी, पसोंदी, तेरे पर डुल्ली डुल्ली पौंदी। में उसी थमदा, थापियां दिंदा, पर ओह् कुत्थै थमोंदी? में उसी थमदा, थापियां दिंदा, पर ओह् कुत्थै थमोंदी? ओह् ते तेरी ही, तुगी मिलने ताईं हर बेल्लै काह्ली पेई रौंह्दी। वाह, वाह! ओह् ते तेरी ही, तुगी मिलने ताईं हर बेल्लै काह्ली पेई रौंह्दी। ते हून दिक्ख, तेरे बजोगें मारी सुक्कियै ति'ल्ला होई गेई ऐ। ते हून दिक्ख, तेरे बजोगें मारी सुक्कियै ति'ल्ला होई गेई ऐ। में बी ते हून ओह् नेईं रेहा, में बी ते हून ओह् नेईं रेहा। तेरे जाने दे बाद मेरे कोल किश बी निं बचेआ। तेरे जाने दे बाद मेरे कोल किश बी निं बचेआ। किश तगमे, सरकारी लफ्ज किश जरूर बधी आए न मेरे झोले च। किश तगमे, सरकारी लफ्ज किश जरूर बधी आए न मेरे झोले च, पर भार एह् में कि'यां ढोआं सुकदी जा'रदी कविता कन्नै? वाह, वाह, वाह! पर भार एह् में कि'यां ढोआं सुकदी जा'रदी कविता कन्नै? बस इक मौका देई ओड़ होर। बस इक मौका देई ओड़ होर, वादा करना जे कविता गी राजपथ दा आह्नी वापस, उ'ऐ तेरी उच्ची नीमीं डिब्ब खड़िब्बी गलियें च छोड़ी ओड़गा। क्या बात है! पुष्पा, आई जा उसदे च किश जान। वाह, वाह, वाह! परतियै पढ़ेओ। बस, बस इक मौका देई ओड़ होर, वादा करना जे कविता गी राजपथ दा आह्नी वापस, उ'ऐ तेरी उच्ची नीमीं डब्ब खड़िब्बी गलियें च छोड़ी ओड़गा। कुशबा, आई जा, उसदे च किश जान। क्या बात। जानना में जे जुर्म एह् मेरा माफी लायक नेईं। जानना में जे जुर्म एह् मेरा माफी लायक नेईं, पर अपने आपा ताईं गै परतोई आ इक बारी। पर अपने आपा ताईं गै परतोई आ इक बारी, खबरै कविता मुड़ी पौंगरी पवै। क्या बात। खबरै कविता मुड़ी पौंगरी पवै। सुन, तू सुना करना है ना? शुक्रिया। वाह, बहुत अच्छी कविता, बहुत अच्छी। बहुत अच्छी कविता। मतलब, पढ़ने दा अंदाज, वेदराज दी कविता बिच बी, अपनी कविता बिच बी, क्या खूब। बड़ी बड़ी मुबारक है राजकुमार जी, बड़ी खूबसूरत सोच विचार करने आह्ली कविता पर। बहुत। हून मैं गुजारिश करगा बड़ी अच्छी कवित्री डॉक्टर चंचल भसीन होरें गी कि ओह् वेदराज हुंदी इक कविता जां फिर अपनी मर्जी ऐ छोटी छोटी भाएं दो कविता पढ़ी लैन ते कन्नै इक अपनी कविता बी, छंद मुक्त कविता पढ़न। डॉक्टर चंचल भसीन। शुक्रिया सर तुं'दा बड़ा बड़ा। और वेद राही हुंदी कविता पढ़ना मेरे आस्तै ते बड़े मान आह्ली गल्ल ऐ कि तुसें मिगी मौका दित्ता कविता पढ़ने दा। में पैह्ले वेद राही हुंदी कविता पढ़ङ ते फिर ओह्दे बाद इक अपनी कविता पढ़ङ। वेद राही हुंदी कविता दा शीर्षक ऐ तराजू। तराजू। हां, मिगी पता लग्गा जे हर आदमी कोल इक तराजू ऐ। मिगी पता लग्गा जे हर आदमी कोल इक तराजू ऐ, जेह्दे च ओह् अपने आप गै तुलदा रौंह्दा। क्या बात। मिगी पता लग्गा जे हर आदमी कोल इक तराजू ऐ, जेह्दे च ओह् आपूं गै तुलदा रौंह्दा ऐ। में अपना तराजू तुप्पन लगा। में अपना तराजू तुप्पन लगा। मता तुप्पने परैंत दिक्खेआ, मेरे तराजू दे इक पलड़े च में आपूं गै बैठे दा हा। वाह। मता तुप्पने परैंत दिक्खेआ, मेरे तराजू दे इक पलड़े च में आपूं गै बैठे दा हा। मेरा पलड़ा उच्चा हा ते दूआ मता नींदा। मेरा पलड़ा उच्चा हा ते दूआ मता नींदा। समझ निं आया एह्दा भारू दूए पलड़े च कु'न ऐ? दूए पलड़े च कु'न ऐ? ध्रोइयै दिक्खेआ तां मेरे वजूद दा ओह् हिस्सा उत्थै हा। ध्रोइयै दिक्खेआ तां पता लग्गेआ जे मेरे वजूद दा ओह् हिस्सा उत्थै हा, दिक्खेआ गै नेईं हा, कदें मुल्ल गै नेईं हा पाया ओह्दा। ताइयों ओह् दूए पलड़े च हा। में उसी अपने कन्नै मलाने आस्तै, में उसी अपने कन्नै मलाने आस्तै ओह्दे पलड़े च छाल मारी। में उसी अपने कन्नै मलाने आस्तै ओह्दे पलड़े च छाल मारी। चर्ज होआ, ओह् ते मेरे कन्नै नेईं मिलेआ, में ओह्दा हिस्सा बनी गेआ। चर्ज होआ, ओह् मेरे कन्नै ते नेईं मिलेआ, में ओह्दा हिस्सा बनी गेआ। हून उत्थै कोई तराजू नेईं ऐ। शुक्रिया। एह् ही वेद राही हुंदी कविता। ते हून में अपनी कविता पढ़ङ, लाल बत्ती। शिड़कै पर द्रौड़दी जिंदगी, शिड़कै पर द्रौड़दी जिंदगी, क्लच ते एक्सलेटर दे तुर्त फुर्त तेजो तेज रफ्तार च नसदी भजदी ऐ। शिड़कै पर द्रौड़दी जिंदगी, क्लच ते एक्सलेटर दी तुर्त फुर्त तेजो तेज रफ्तार च नसदी भजदी ऐ। इस नस्सो नस्सी च इक दूए नै नेईं आई खैरन। सज्जे खब्बेआ निजमां दे पालन करी रफ्तार गी ठमकार देने करी लग्गी दी ऐ चौक चरस्ते पर लाल बत्ती। क्या बात। इस नस्सो नस्सी च इक दूए कन्नै नेईं आई खैरन। सज्जेआ खब्बेआ निजमें दे पालने करी रफ्तार दी ठमकार देने लेई लग्गी दी ऐ चौक चरस्तें पर लाल बत्ती। लाल बत्ती दे चमकारे नै, लाल बत्ती दे चमकारे नै जिसलै रफ्तार गी दनाक रोक लगदी ऐ, तां थोड़ पित्ते मत्थे त्रिबड़ियां पाई समें दी घाट ते तौल दा ब्हाना करी जाई चढ़दे न लोकें लेई चलने आह्ली जैबरा पट्टी पर बी। हरजाना बशक्क भरना पेई जा, हरजाना बशक्क भरना पेई जा, पर उत्थै गै तक्कै च खड़ोते दे केइयें दियां बाशां खिड़ी जंदियां न। पर उत्थै गै तक्कै च खड़ोते दे केइयें दियां बाशां खिड़ी जंदियां न, दौड़ी पौंदे न, पुज्जी जाना चांह्दे न उस इक मिंटै च हर इक गड्डी कोल, मती थमां मती गड्डियें दे शीशे ठ्होरी लैना चांह्दे न, बद्धोबद्ध मंगी लैना चांह्दे न। पर उत्थै गै तक्कै च खड़ोते दे केइयें दियां बाशां खिड़ी जंदियां न, दौड़ी पौंदे न, पुज्जी जाना चांह्दे न उस इक मिंटै च हर इक गड्डी कोल, मती थमां मती गड्डियें दे शीशे ठ्होरी लैना चांह्दे न, बद्धोबद्ध मंगी लैना चांह्दे न। इस्सै लाल बत्ती पर निर्भर न केईं जिंदगियां। इस्सै लाल बत्ती पर निर्भर न केईं जिंदगियां, सोहै स्याल पलदियां न इस्सै पर। एह् दिक्खी लगदा ऐ, एह् दिक्खी लगदा ऐ जे जीने दे तौर तरीके बशक्क बक्ख न। एह् दिक्खी लगदा ऐ जे जीने दे तौर तरीके बशक्क बक्ख न, पर दौड़ दौनें दी इक्को जेही ऐ। हां जी, ठीक गल्ल ऐ। दौड़ दौनें दी इक्को जेही ऐ। ठीक ऐ। बड़ी बड़ी मुबारक ऐ मैडम, बहुत अच्छी छंद मुक्त कविता आस्तै। हून में वेद राही सर दी छोटी छोटी दो कविता पढ़गा, छंद मुक्त ते फ्ही अपनी बी। राजकुमार होरें स्हेई गल्ल आखेआ, जिसलै वेद राही हुंदी कविता पढ़ी ओड़ो, फिर अपनी पढ़दे बारी थोह्ड़ा जेहा त्राह् जेहा पौंदा। चर्ज। कोई हत्थ लिखदा जा करदा हा, कोई हत्थ लिखदा जा करदा हा, ते में ओह्दी लिखतै मताबक पाप पुन्न दे घुम्मन घेरें च नचदा जा करदा हा। कोई हत्थ लिखदा जा करदा हा, ते में ओह्दी लिखतै मताबक पाप पुन्न दे घुम्मन घेरें च नचदा जा करदा हा। हां जी। थक्की हुट्टियै में, थक्की हुट्टियै में उस हत्था गी फगड़ी लैता। थक्की हुट्टियै में उस हत्था गी फगड़ी लैता। दिक्खेआ तां ओह् मेरा गै हत्थ हा। हां। कैसा चर्ज हा। वाह, वाह। कोई हत्थ लिखदा जा करदा हा ते में ओह्दी लिखतै मताबक पाप पुन्न दे घुम्मन घेरें च नचदा जा करदा हा। थक्की हुट्टियै में उस हत्था गी फगड़ी लैता। दिक्खेआ तां ओह् मेरा गै हत्थ हा। कैसा चर्ज हा। वाह, वाह। हून इक होर कविता ऐ, चु'ल्ला। में दुनिया गी भोगेआ, में दुनिया गी भोगेआ, दुनिया ने मिगी भोगेआ। वाह, वाह, वाह। में दुनिया गी भोगेआ, दुनिया ने मिगी भोगेआ, दोनें रली मिली इ'यां भोगेआ इक दूए गी जि'यां बलै दियां दो दलाठां इक चु'ल्ले च। हां जी। वाह। में दुनिया गी भोगेआ, दुनिया ने मिगी भोगेआ, दोनें रली मिली इ'यां भोगेआ इक दूए गी जि'यां बलै दियां दो दलाठां इक चु'ल्ले च। वाह, वाह। बहुत खूब। वेद राही हुंदी कवितें दे बाद में अपनी तरफों इक कोशिश करना। में इत्थै इक गल्ल आखना चाहगा कि जि'यां में वेद राही हुंदी छंद मुक्त कविता जां सारे साहित्य थमां मता ज्यादा प्रभावत आं, उ'आं गै प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदी विशेषकर छंद मुक्त कविता पर में बहुत ज्यादा प्रभावत आं। छंद मुक्त कविता आस्तै, मतलब, केई बारी इ'यां लगदा कि जो चीज गुलजार इन्ना अच्छा that शब्दें च बयान करी ओड़दा ऐ, बड़ी बार मसूस होंदा ऐ, जिन्ना इं'दी जिंदगी पर कोई बी कविता लेई लैओ, जिंदगी कोई बी कविता लैओ, कोई बी जेह्ड़ी इ'नें कविता लिखी ऐ, बड़ी इ'यां प्रभावित करदी ऐ, अंदर तक बसी जंदी ऐ। एह् सत्य ऐ। और शायद में वेद राही हुंदे ते कन्नै ललित सर कोला प्रभावित होइयै छंद मुक्त कविता लिखने च थोह्ड़ा जेहा हत्थ पाया। बहुत ज्यादा प्रभाव ऐ। तूं कुत्थै ऐं? शीर्षक ऐ, तूं कुत्थै ऐं? तूं मेरी अक्खियें पर बन्नी ऐ पट्टी, तूं मेरी अक्खियें पर बन्नी ऐ पट्टी, मेरे जाते च पाई ऐ गुड़, पिट्ठी पर दित्ती थापी ते आखेआ, टुरदा आ मेरे पिच्छें। तूं मेरी अक्खियें पर बन्नी ऐ पट्टी, मेरे जाते च पाई ऐ गुड़, पिट्ठी पर दित्ती थापी ते आखेआ, टुरदा आ मेरे पिच्छें। तेरे कदमें दा करदे अनुसरण, तेरे कदमें दा करदे अनुसरण, तेरे पिच्छें पिच्छें अ'ऊं आई बी गेआ। तेरे कदमें दा करदे अनुसरण, तेरे पिच्छें पिच्छें अ'ऊं आई बी गेआ, पर तूं कुत्थें ऐं? पट्टी पुट्टियै गुहाड़ियां अक्खियां, पट्टी पुट्टियै गुहाड़ियां अक्खियां, तूं कुतै निं हा। पट्टी पुट्टियै गुहाड़ियां अक्खियां, तूं कुतै निं हा। तेरे थाह्र हा चबक्खी न्हेरा गुप्प, डुसकने दियां बाजां। तेरे थाह्र हा चबक्खी न्हेरा गुप्प, डुसकने दियां बाजां, जेह्ड़ियां देआ करदियां हियां गुआही, जेह्ड़ियां देआ करदियां हियां गुआही, जे तूं परतोई गेदा ऐं, जे तूं परतोई गेदा ऐं, होरनें गी गुड़ खलाइयै इत्थें लेई औना। वाह, वाह, वाह। तूं मेरी अक्खियें पर बन्नियै पट्टी, मेरे जाते च पाइयै गुड़, पिट्ठी पर दित्ती थापी ते आखेआ, "टुरदा आ मेरे पिच्छें। तेरे कदमें दा करदे अनुसरण, तेरे पिच्छें पिच्छें अ'ऊं आई बी गेआ, पर तूं कुत्थें?" पट्टी पुट्टियै गुहाड़ियां अक्खियां, तूं कुतै निं हा। तेरे थाह्र हा चबक्खी न्हेरा गुप्प, डुसकने दियां बाजां, जेह्ड़ियां देआ करदियां ही गुआही, जे तूं परतोई गेदा ऐं, होरनें गी गुड़ खलाइयै इत्थें लेई औना। शुक्रिया। क्या बात! वाह, वाह, वाह! बहुत सुंदर विचार, शुक्रिया सर। बहुत खूबसूरत। कर्नल मनावरी होर आए दे न? नेईं? पवन आए? नेईं। आए दे, आए दे, आए दे, आए दे। है ना? में हून गुजारिश करगा, ओह् कर्नल राज मनावरी होर, जेह्ड़े कि वेद राही हुंदी कविताएं पर कम्म बी करा करदे न, शायद बट्टोतार पर कम्म करा करदे न, ते उं'दी सारी कविताएं पर बी, है ना? ते गुजारिश ऐ सर, लब्भा ते है निं करदे वीडियो च कुतै बी, कर्नल राज मनावरी होर। ऑनलाइन हैन? हैन ते स्हेई न, लब्भा दे न। ऑनलाइन हैन, पर एह्दा ऑडियो दा प्रॉब्लम आ रही कि बार-बार एग्जिट होआ दे। ऑडियो दी प्रॉब्लम ऐ शायद। वीडियो तो ठीक है, ऑडियो दी प्रॉब्लम है। एक मिनट। मनावरी साहब। मैं फोन मनावरी करी साहब, तुसें साढ़ी आवाज सुनचा दी ऐ? मिगी निं लगदा उ'नेंगी सुनचा दा कुछ। नेईं, नेईं। केह् करचै फिर, अग्गें चलचै? ठीक ऐ, अग्गें बधाओ कार्यक्रम। फिर दिक्खने आं, जेकर आई जाङन ते उ'नें बिच करी लैगे। जित्थै वेद राही होर अपनी छंद मुक्त कविताएं दे कारण इन्ने प्रसिद्ध न ते सारें पर प्रभाव रखदे न, प्रभावित करदे न ते इंस्पायर करदे न, प्रेरित करदे न, उ'आं गै साढ़े अपने प्रोफेसर ललित मगोत्रा होर बी छंद मुक्त कविता, भाएं हिंदी च होए, भाएं डोगरी च होए, भाएं क्हानी होए, लेकिन क्योंकि छंद मुक्त कविताएं पर कार्यक्रम ऐ अज्ज, में प्रोफेसर ललित मगोत्रा अग्गें बड़े आदर कन्नै उ'नेंगी साद्दा देगा जे वेद राही हुंदी कविता ते पढ़न, लेकिन अपनियां बी कवितां किश ज्यादा पढ़न, क्योंकि सारे गै प्रेरित होन। कन्नै ओह्दे बाद इस कार्यक्रम दे बारे च, छंद मुक्त कविताएं दे बारे च, वेद राही हुंदी छंद मुक्त कविताएं दे बारे च ते जम्मू च विशेषकर डोगरी च छंद मुक्त कविताएं दे बारे च उं'दा केह् भविक्ख ऐ, उं'दा केह् थोह्ड़ा जेहा अतीत रेहा ऐ, वर्तमान च तुस केह् सोचदे ओ कि जेह्ड़े कवि लिखा करदे न, खासकर छंद मुक्त कविताएं गी, उं'दे बारे च सर थोह्ड़ी लोऽ पाओ। और तुसेंगी सुनना हमेशा बड़ा प्रेरणादायक होंदा सारें आस्तै। प्रोफेसर ललित मगोत्रा सर। शुक्रिया राजेश्वर जी, तुसें बड़े अच्छे तरीके कन्नै सारा कार्यक्रम कंडक्ट कीता। और जो कुछ असें उम्मीद ही कि इस कार्यक्रम दी जेह्ड़ी शक्लो सूरत रौह्ग, जेह्ड़ी रंगत बनग, ओह् सारी निखरी आई, उभरी आई। और एह्दे च जिन्ने बी इस कार्यक्रम च हिस्सा लैने आह्ले कवि हे और कवित्रियां हियां, उं'दा सारें दा अपना योगदान बी रेहा ते उ'नें जिस प्रेम कन्नै और जिस हिरख कन्नै वेद राही हुंदियां कविता सुनाइयां, ओह्दे कन्नै बी वेद राही हुंदी, में समझना, कविताएं च बी निखार आई गेआ। अगर वेद राही होर आपूं सनांदे तो शायद मिगी लगदा कि इस किस्म दी रंगत, अलग-अलग रंगत असेंगी मसूस नहीं होनी जिन्नी इं'दे बाकियें कोला सुनियै होई। मेरे मन च इक गल्ल आंदी ऐ, में अग्गें बी एह् गल्ल आखना होन्ना कि कि जिसलै तुस कोई कविता जां कोई बी रचना, इसलै अस कविता दी गल्ल करा ने आं, जिसलै बी अस कोई कविता कुसै गी सनाने आं और जेह्ड़ा पाठक ऐ उसी सुनदा ऐ, तो उसदा ओह् जेह्ड़ा मतलब ग्रैह्ण करदा ऐ, ओह् ओह्दे अपने संस्कारें ते अपने जिंदगी दे तजर्बे दे मताबक होंदा ऐ। बिल्कुल सर। एह् जरूरी निं ऐ कि जेह्ड़ा लिखा दा ऐ, उ'न्नै जिस किस्म दी गल्ल मसूस करियै अपनी गल्ल आखी होऐ, ओह् उस्सै किस्म दा मसूस करै सुनने आह्ला। एह् बी होई सकदा ऐ कि ओह् लेखक कोला बद्ध शिद्दत कन्नै मसूस करै, अगर ओह्दे जिंदगी दे तजर्बे उं'दे कोला ज्यादा उ'नेंगी मुतासिर कीते दा होऐ। सो, इसलेई में आखना कि एह् जेल्लै इन्ने जने वेद राही हुंदियां कवितां पढ़ियै सनाइयां न, ओह्दे बिच हर आदमी दे जिंदगी दे अपने तजर्बे कन्नै रले दे होंदे न। और इस वास्तै इ'नें कविताएं दी रंगत जेह्ड़ी ऐ, ओह् अगर वेद राही हुंदे कोला असें 14-15 कविता कट्ठियां सुनदे, ते शायद कोई मोनोटनी जनेही लग्गन लगी पौंदी, इन्ना मजा नेईं आंदा। लेकिन जेल्लै असें इं'दे सारें कोला सुनियां, ते इं'दे सारें दे कवि मन ओह्दे च रली गेदे हे ना, इं'दे कवियें दे भाव अपने ओह्दे बिच शामिल होई गेदे हे। दूई गल्ल में आखना चाह्ङ कि वेद राही हुंदे लेई एह् कार्यक्रम करने दा सुझाव जेह्ड़ा ना, एह् राजेश्वर राजू हुंदा गै असल च। तो इ'नें गल्ल कीती इक दो बारी ते मिगी बी ख्याल आया कि असें करना चाहिदा। वेद राही हुंदा पिच्छे जेही गै जन्मदिन हा, 22 तरीक हा शायद, 22 मई गी। जी, जी, 22 मई। और उं'दी सेह्त कोई इन्नी ठीक निं ऐ चला दी बम्बई च। गल्लबात ओह् करदे न, टैलीफोन तुस उ'नेंगी करो ते गल्ल होंदी ऐ, लेकिन कमजोर लगदे न ओह्। तो असेंगी एह् मसूस होआ कि इं'दी इन्नी इ'नें क्रिएटिविटी ऐ, इं'दी इतनी रचनात्मकता ऐ। और जि'यां इ'नें आखेआ ना, पवन होरें जेह्ड़ी कविता पढ़ी कि में खलारे दा निं ऐ, ओह् खलारे दा निं ऐ, में बंडना। और जिस तरीके कन्नै इ'नें उ'नेंगी बंडे दा ऐ, और एह् बी उ'नें उस कविता च गल्ल आखी, में जेल्लै बंडना ते ओह्दे हिस्से करियै निं बंडना, में सबूरा सबूरा बंडना। जिसी जो कुछ दिन्ना, उसी पूरा दिन्ना। नेईं ते बंडने दा तरीका, मतलब, एह् समझेआ जंदा कि कुसै, एह् में उं'दी कविता उप्पर गै चर्चा करा ना। हां, बिल्कुल। बंडने दा मतलब एह् समझेआ जंदा ऐ कि कुसै चीज दे हिस्से हिस्से करियै ते तुस उसी बंडी देओ, ओह्दे कन्नै कुसै गी पूरा हिस्सा निं मिलदा, ते पूरा किश निं मिलदा। इ'नें अपनी बंड दा इक दूई नमीं डैफिनेशन दित्ती। इ'नें आखेआ, में इ'यां बंडना जि'यां शीशे दे टुकड़े च अक्स बंडोंदा ऐ। अक्स बंडोंदा। अक्स निं टुटदा, शीशा टुटदा ऐ। तो ओह्दे च कुसै दा चेहरा होऐ अगर उस शीशे च, और ओह्दे तुस भन्नी ओड़ो, ते जिन्ने टुकड़े न, उन्ने चेहरे होई जंदे उत्थै। हां, मल्टीप्लाई होई जंदे। हां, उन्ने गै चेहरे होई जंदे। इस तरीके कन्नै इं'दी कविता जेह्ड़ी ऐ, भामें इक कविता पढ़दे न ते सारें कोल सबूरी, सबूरी, सबूरी पुजदी ऐ। इक क्हानी पढ़दे न, सारें कोल सबूरी पुजदी ऐ। एह् रचनात्मकता दा इ'यै चमत्कार होंदा ऐ, एह् होंदा ही ऐ। अच्छी, तो वेद राही हुंदा कुसै बी क्षेत्र च जेह्ड़ा योगदान ऐ डोगरी दे क्षेत्र च, ओह् उसी एह् आखना, शुरू च गै कल्पना होरें इक गल्ल कीती, उ'नें आखेआ, उं'दा तुस लेखन पढ़ो ते तुसें एह् निं आखी सकदे में एह् ओह्दे कोला चंगा ऐ ते एह् ओह्दे कोला घट्ट ऐ ते ओह्दे कोला, हर चीज इक कोला इक बधिया ऐ। और जि'यां तुसें अज्ज दियां कविता बी सुनियां होनियां, जेह्ड़े साढ़े दर्शक न ओह् सुना दे होने न, ओह् कोई बी कविता जेह्ड़ी ऐ कुसै कोला घट्ट निं ऐ, इक कोला इक बद्ध ऐ। इसलेई इं'दी क्हानी, इं'दी कविता, इं'दियां फिल्मां, इं'दा स्क्रिप्ट, और जो बी जिस किस्म दा बी इ'नें जित्थै बी कम्म कीता, ओह् पूरा इक, जिसी आखदे ना, इक बड़ी सुंदर कृति हर चीज। मी बी इ'नें इ'यां ते इं'दे कन्नै रौह्ने दा बड़ा मौका मिलेआ, इं'दे कन्नै गल्लबात करने दा बी मौका मिलेआ ऐ, इं'दा हिरख बी असेंगी प्राप्त ऐ। और एह् वैसे इक ऐसे व्यक्ति न जेह्ड़े सारें गी हिरख करदे न, एह् बी गल्ल में नान कंट्रोवर्शियल। और में समझना इं'दे कोला तुस कला ते साहित्य दे बारे च बड़ा कुछ सिक्खी सकदे ओ। में ते समझना कि व्यक्तिगत तौर उप्पर वेद राही हुंदे कोला तुस बड़ा कुछ सिक्खी सकदे ओ। एज एन इंडिविजुअल, इक व्यक्ति दे तौर उप्पर आदमी गी कैसा होना चाहिदा, उसी गल्ल कि'यां करनी चाहिदी। और वेद राही हुंदी में तुसें एह् बी गल्ल दस्सना कि ओह् अपनी गल्ल दे बड़े दृढ़ निश्चय आह्ले व्यक्ति न। अपनी ओपिनियन दे बारे च बड़े ओह् स्ट्रांग न, लेकिन कदें बी उं'दी गल्ल चा तुसें कदें ऐसा निं लगदा ऐ कि अपनी गल्ल जबरदस्ती जां जोर कन्नै तुं'दे उप्पर ठोसा दे न। अगर ओह् आर्ग्यूमेंट बी करङन, बड़े प्रेम कन्नै और बड़ी हलीमी कन्नै, और अपनी गल्ल उप्पर कायम रौह्ङन, लेकिन ओह् कदें बी इस किस्म दी गल्ल निं करदे हैन जेह्दे कन्नै कुसै दूए दा दिल दुखी जा। आर्ग्यूमेंट च डिफर करी सकदे न, लेकिन ओह् दिल दुखाने आह्ले व्यक्ति निं हैन। एह् उं'दी इक बड़ी बड्डी विशेष कृति ऐ। बाकी जित्थै उं'दी क्हानी च इक क्हानी दी शिल्प ऐ अपना, और ओह् क्हानी दा शिल्प में इत्थै डिस्कस निं करा दा, लेकिन में इन्ना जरूर आखा ना कि क्हानी च इक क्हानी दा तत्व होंदा ऐ, और लेखक दा सारा फोकस इस गल्ल उप्पर होंदा ऐ कि ओह् जेह्ड़ा मेरा बेसिक क्हानी दा मुक्ख तत्व ऐ, जां ओह् जेह्ड़ी मेरी मुक्ख गल्ल ऐ, जां जेह्ड़ा केंद्र बिंदु ऐ, उसी में किस तरीके कन्नै बद्ध कोला बद्ध प्रभावित बनाने आह्ले तरीके कन्नै पेश करी सकां। ओह्दे लेई बाकी सारी टैक्नीक होंदी ऐ, डायलाग ओह्दे लेई होंदे, वातावरण ओह्दे लेई होंदा, चरित्र ओह्दे स्हाब कन्नै बनाए जंदे उस गल्ल गी आखने लेई, ओह् ओह्दा होंदा ऐ। जित्थै कि वेद राही हुंदी कविता दे बी बड़े स्वरूप होंदे जे, एह् बी में तुसें दस्सेआ। लेकिन वेद राही हुंदी में दिक्खेआ कि इं'दा इक जेह्ड़ी सारें कोला चीज ऐ, इं'दी जेह्ड़ी, जिसी आखदे ना, बिंब बनाना ते सिमली, सिमली ते बिंब च वेद राही हुंदा जवाब निं ऐ। ऐसा सुंदर बिंब बनांदे और ऐसी तशबीह दिंदे न, ऐसी सिमली तुं'दे सामनै पेश करदे न, सारियां कविता भरोची दियां इं'दियां कि जि'यां एह्, जि'यां एह्, जि'यां एह्, जि'यां एह्, ऐसा करियै, और किन्ने ही दृश्य तुं'दे सामनै और तुं'दे जिंदगी दे अपने एक्सपीरियंस उं'दे च लब्भने शुरू होई जंदे। तो एह् इसलेई इं'दी जेह्ड़ी कविता दी टैक्नीक ऐ, ओह्दे च एह्का पार्ट बड़ा हैवी ऐ, एह् जेह्ड़ा हिस्सा ऐ। और क्हानी दा ते एह् लाजवाब क्हानी लिखदे न, क्हानी दा ते इं'दी क्हानी दा कोई जवाब निं कि हून इसलै मेरे मन च क्हानियां लेई पेइयां, मिगी चेता आन, अस क्हानी दी गल्ल निं करदे, कविता दी गल्ल करने। दूआ, जित्थूं तक आधुनिक कविता दी गल्ल ऐ, ओह्दे च में एह् निं समझदा ऐ कि एह् छंद मुक्त कविता जिसी अस आखा ने आं, छंद मुक्त कविता च ना इक आजादी होंदी ऐ। आजादी उप्पर मी इक लाइन बड़ी पसंद आई। प्रोमिला होरें वेद राही हुंदी कविता पढ़ी ते उन्न, पंछी ने आखेआ उसी शिकारी गी, "में बड़ा खुश आं, तूं मिगी आजाद करी दित्ता।" आजाद करी उन्नै आखेआ, "में ते हल्ली तुगी मारना ऐ, में ते हल्ली तुगी भुन्नियै खाना ऐ, ते तूं आखना ऐ आजाद होई गेआ।" उत्थै इं'दी पंच लाइन आई, उत्थै आया इं'दा केंद्र बिंदु उस कविता दा। उन्नै आखेआ, "जिसलै में अपने दिल चा तेरा डर कड्ढी ओड़ेआ, में आजाद होई गेआ।" आजाद। में आजाद होई गेआ। मेरी आजादी तेरे कोला नहीं ऐ, मेरी आजादी तेरे डर कोला ही। डर। जिसलै में तेरे डर कोला मुक्त होई गेआ, एह् इ'यां समझी लैओ कि जेह्ड़ा भगत सिंह जेल दे अंदर अंग्रेजें दे डर कोला मुक्त हा, ओह् जेल दे अंदर बी आजाद हा। आजाद। ते जेह्ड़े लोक बाहर सोचा दे हे कि अस अंग्रेजें दी भक्ति करियै, झोली चुक्की करियै ते आजाद फिरा ने आं, ओह् उत्थै बी गुलाम। गुलाम। हां, गुलाम। उत्थै बी गुलाम हे। इस गल्ल गी इस कविता च किन्ने खूबसूरत तरीके कन्नै और कैसे ढंग कन्नै उ'नें पेश कीता। तो में समझना कि इक एह्दे च स्कोप बड़ा होंदा ऐ विचार दा। आधुनिक कविता च, एह् जेह्ड़ी छंद मुक्त छंद मुक्त। कविता ऐ, एह्दी बंदिश निं होंदी, हैं? बंदिश निं होंदी ऐ। बंदिश कन्नै चीज खूबसूरत बी बनदी ऐ, बनदी जे संगीत बंदिश च गै बनदा सारा, ताइयें खूबसूरत लगदा ऐ। लैऽ च बद्धे दा होऐ ते इ'यां गजल जेह्ड़ी ऐ, ओह् मीटर च बनोई दी होऐ, सब कुछ होऐ, तां गै खूबसूरत लगदी ऐ। लेकिन ओह् इक कंप्रोमाइज होंदा ऐ विचार दा ते बंदिश दा, द'ऊं दा। ते जिसलै तुस बंधन छोड़ी ओड़ो ते अपने विचार गी, अपने भाव गी, केईं बारी जेह्ड़ी छंदमुक्त कविता होंदी, पूरी दी पूरी भाव उप्पर होंदी ऐ, ओह्दे च विचार दा मात्रा घट्ट होंदी ऐ। केईं बारी ओह्दे च विचार होंदा ऐ, केईं बारी ओह्दे च फलसफा होंदा ऐ, ते ओह् तुसेंगी अजादी होंदी ऐ। ओह् उस अजादी दे कारण एह् जेह्ड़ी कविता ऐ, एह् बड़े सिद्धे तरीके कन्नै, एह् इक भाशा चा दूई भाशा च जाने च बड़ी असानी होंदी ऐ। छंदमुक्त कविता दी बड़ी असानी कन्नै इक भाशा चा दूई भाशा च जाई सकदी ऐ, जित्थै कि गजल तुस इक भाशा चा दूई भाशा च नेईं लेई जाई सकदे, ओह् जाई गै नेईं सकदी, किश होर ही चली जंदा ओह् उत्थै। तो एह्दे जेह्ड़ा में समझना, एह्दा इक बेनिफिट जेह्ड़ा ऐ, ओह् एह् ऐ। बड़े लोक जेह्ड़े बंदिश आह्ला, छंदोबद्ध कविता लिखदे न, ओह् छंद मुक्त बी लिखदे न। जेल्लै उ'नेंगी लगदा ऐ कि मेरा जेह्ड़ा विचार ऐ, ओह् छंदोबद्ध कविता च नेईं जाई सकदा, में इसी इस तरीके कन्नै लिखना चाह्न्नां, ते ओह् फिर ओह्दे च लिखदे न ओह्। इस वास्तै एह्दा, जेह्ड़ी साढ़े जिंदगी दियां अलग-अलग तजर्बे न, किस्म-किस्म दे तजर्बे न, उ'नेंगी एक्सप्रेस करने लेई छंदमुक्त कविता इक बड़ा अच्छा माध्यम ऐ, बहुत अच्छा माध्यम ऐ। तो डोगरी च हून बड़ी छंदमुक्त कविता लखोआ दी ऐ। सारे जने तुस बैठे दे ओ, तुस सारे छंदमुक्त कविता लिखा दे ओ। अली अशोक अंगुराना होर बी लिखा दे न, अपने छत्रपाल जी रेह् नेईं रेह्, ओह् बी लिखदे न, अशोक खजूरिया बी लिखदे न, होर किन्ने ही लोक न जेह्ड़े छंदमुक्त कविता लिखा दे न और अच्छी कविता लिखदे न डोगरी च। डोगरी च छंदमुक्त कविता दा मेरे स्हाब कन्नै भविक्ख बड़ा उज्जवल ऐ और बड़ी अच्छी कविता, स्तरीय कविता लखोआ दी ऐ एह्दे च। हून में तुसेंगी वेद राही हुंदी जेह्ड़ी कविता में जि'यां आखेआ ओह् कल्पना होरें शुरू च गै, एह् ते निं में क्लेम करी सकदा कि इ'यै कविता मिगी बड़ी पसंद ऐ। तुस एह् समझो कि एह्दे उप्पर नजर पेई मेरी, ते इक इ'यां कविता में तुसेंगी सनाना। और बहुत ही सुंदर कविता न, दो कविता निक्कियां निक्कियां तुसेंगी में सनाई दिन्ना। अत्थरूं। सच्चे साथी न अत्थरूं, सच्चे साथी न अत्थरूं, कदें धोखा नेईं दिंदे। आई पुजदे न मौके सिर, आई पुजदे न मौके सिर। जिस गल्लै गी अस भुल्ली चुके दे होन्ने आं, ओह्दा चेता बनियै कुरजदे न। क्या बात है, कैसा खूबसूरत लिखेआ ऐ। आई पुजदे न मौके सिर, जिस गल्लै गी अस भुल्ली चुके दे होन्ने आं, ओह्दा चेता बनियै, चेता बनियै कुरजदे न। अत्थरुएं गी सादा भेजने दी लोड़ नेईं पौंदी, अत्थरुएं गी सादा भेजने दी लोड़ नेईं पौंदी। त्यार बर त्यार रौंह्दे न दलासा देने ताईं, दुख बंडने ताईं। छड़े दुखा च गै नेईं, ओह् आंदे न, ओह् खुशियां मनाने च बी शरीक होंदे न। सिर्फ दुख बंडने लेई गै नेईं आंदे ओह्, खुशियां मनाने च बी शरीक होंदे न और खुशियें गी बधांदे न, सरांह्दे न। कोई डक्की निं सकदा उ'नेंगी, कोई डक्की निं सकदा उ'नेंगी। ओह् ते इ'यां बाह्र औंदे न जि'यां राती दे न्हेरे गी नचोड़ियै त्रेल पौंदी ऐ। में जेह्ड़ी गल्ल तुसेंगी आखा दा ना, सिमलियां दिक्खो, तशबीह दिक्खो, बिंब दिक्खो। कोई डक्की निं सकदा उ'नेंगी। ओह् ते इ'यां बाह्र औंदे न जि'यां रातीं दे न्हेरे गी नचोड़ियै त्रेल पौंदी ऐ। न्हेरे गी नचोड़ियै त्रेल पौंदी ऐ। अत्थरूं जेल्लै बी औंदे न, में रोंदे रोंदे हस्सी पौन्ना। अत्थरूं जिसलै बी औंदे न, में रोंदे रोंदे हस्सी पौन्ना। ओह् समझी जंदे न, में राजी बाजी आं। क्या बात। कैसी खूबसूरत तरीके कन्नै इ'नें इस कविता दा अंत कीते दा ऐ और किन्ना अच्छा लगदा ऐ। हून इस किस्म दी गल्ल जेह्ड़ी ऐ, छंदमुक्त कविता च गै आखी जाई सकदी ही। छंदबद्ध कविता च बी बड़ियां खूबसूरत गल्लां आखियां गेदियां न, ऐसी ऐसी गल्लां आखियां गेदियां, लेकिन चलो, कला दे अलग-अलग रूप, साहित्य दे अलग-अलग रूप, हर जगह इ'यां। हून एह् बी कविता दिक्खो, एह्दी रंगत दिक्खो, दूई गै रंगत ऐ। दलील, दलील। शुक्रिया मेरे दोस्त, तू मिगी नकारेआ। शुक्रिया मेरे दोस्त, तू मिगी नकारेआ। मिगी नकारेआ। तेरा मिगी नकारना मेरे होने दी दलील ऐ। वाह, वाह। शुक्रिया मेरे दोस्त, तू मिगी नकारेआ, तेरा मिगी नकारना मेरे होने दी दलील ऐ। तू भाएं मेरे कन्नै नेईं बोल, तेरा एह् दखावा दस्सा करदा ऐ तेरे अंदरा दा तोल। जानी बुज्झी जिसी तू भुला करना ऐ, बेध्याने इन्ना अहम उसी बना करना ऐ। काटा कुसा दे वजूद उप्पर गै मारेआ जंदा ऐ। जे मेरा वजूद गै नेईं, तां तेरे काटे दी केह् लोड़ ऐ? जे मेरा वजूद गै नेईं, ते तेरे काटे दी केह् लोड़ ऐ? नांह आखना बी हां आखने दी इक सबील ऐ। ना आखना बी हां। ना आखना बी। ना आखना बी हां आखने दी इक सबील ऐ। तेरा मिगी नकारना मेरे होने दी दलील ऐ। बहुत अच्छा, बहुत छंद मुक्त बी ऐ ते छंद बी ऐ जे बिच। सबील ऐ, दलील ऐ। हां। इक सबील ऐ, तेरा मिगी नकारना मेरे होने दी दलील ऐ। दलील। तो एह् इंदियां वेद हुंदियां दो कविता हियां। में उम्मीद करना कि जेह्ड़ा कार्यक्रम अज्ज होआ दा साढ़ा, इसी राजेश्वर होर जां पवन होर कुसै तरीके कन्नै वेद होरें गी, वेद राही होरें गी एह्दा लिंक भेजङन, ताकि ओह् इसी दिक्खी सकन। हून में तुसें गी अपनी कविता, मेरे मन च कोई ऐसी कविता आ दी नहीं ऐ। पिच्छे जेही में कुतै अपने दोस्तें बैठे दे इक कविता सनाई ही, ते इंदी कविता च शब्द आया काटा, काटा मारना। ते मिगी अपनी कविता दा चेता आई गेआ। में आखेआ, चलो, ओह् सनाई दिन्ने आं। में तुसें गी कविता सनाना, काटे। काटे तुस जानदे ओ, डोगरी च काटे। उ'नें बी जि'यां वेद होरें आखे दा, काटा मारना। कोई पुच्छा दा हा, जरा वेद राही हुंदे रंग चा थोह्ड़ा निकलेओ बाहर। बड़ा मुश्किल कम्म जे। नमां नमां रंग चढ़ी जाना। बड़ा मुश्किल कम्म में तुसें गी सौंपा ना। लेकिन नमां रंग चढ़ी जाना ना सर। हां, ठीक ऐ। कोई पुच्छा दा हा, तुसें बड़े चिरा दा किश लिखेआ नेईं। कोई पुच्छा दा हा, तुसें बड़े चिरा दा किश लिखेआ नेईं। में लिखना बंद निं कीते दा। में लिखना बंद निं कीते दा, पर जोका में काटे मते मारना। पर जोका में काटे मते मारना, लिखना, कट्टी ओड़ना, फ्ही लिखना, फ्ही कट्टी ओड़ना। काटें गै काटें कन्नै भरोचन लगी पेदियां न मेरियां कापियां। कागजें आह्लियां कापियां बी ते मनै आह्लियां कापियां बी। वाह, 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 वाह। काटें गै काटें कन्नै भरोचन लगी पेदियां न मेरियां कापियां। कागजें आह्लियां कापियां बी ते मनै आह्लियां कापियां बी। जिसलै बेसुरी लिखतें दे रौले च सुरीलियां लिखतां डुब्बन लगन, तां बेसुरियें गी कट्टना गै चाहिदा। बहुत अच्छे। जिसलै बेसुरी लिखतें दे रौले च सुरीलियां लिखतां डुब्बन लगन, तां बेसुरियें गी कट्टना गै चाहिदा ऐ। अपनी अंदर दी लिखतें गी बी परती परतियै पढ़ना लोड़दा। बहुत। अपने अंदर दी लिखतें गी बी परती परतियै पढ़ना लोड़दा। अर्थ मुहाई चुकी दी लिखतें गी कट्टने कन्नै नमीं कविताएं गी लिखने दे थाह्र बनदे न। बहुत। अर्थ मुहाई चुकी दी लिखतें गी कट्टने कन्नै नमीं कविताएं गी लिखने दे थाह्र बनदे न। कोई पुच्छा दा हा, तुसें बड़े चिरै दा किश लिखेआ नेईं। हून में तुसें गी इक होर कविता, एह् बी हून में सनाई ही, माली, मनै दा माली। एह् में तुसें जि'नें सुनी दी होग, जि'नें कुसै ने सुनी दी होग, उ'नें इक कविता सुनी दी होनी, में तुसें दो सनाना ऐ, निक्कियां निक्कियां। मनै दा माली। माली पुच्छा दा हा, साहब, बडलै बडलै चाह् पींदे इन्ना चुप चपीते बैठे दे केह् करदे रौंह्दे ओ? माली पुच्छा दा हा, साहब, बडलै बडलै-बडलै चाह् पींदे इन्ना चुप्प-चपीते बैठे दे केह् करदे रौंह्दे ओ? सोचेआ उसी आखां, में बी तेरे आंगर जंगली घाऽ कप्पा दा होन्ना, डीला कड्ढा दा होन्ना, क्यारियां सधेरा दा होन्ना, नमें फुल्ल राह् दा होन्ना। तूं मेरे बागा दा माली ऐं, में अपने मनै दा माली आं। माली। क्या बात है सर। बहुत, क्या बात है, बहुत अच्छा। सोचेआ उसी आखां, में बी तेरे आंगर जंगली घाऽ कप्पा दा होन्ना, डीला कड्ढा दा होन्ना, क्यारियां सधेरा दा होन्ना, नमें फुल्ल राह् दा होन्ना। तूं मेरे बागा दा माली ऐं, में अपने मना दा माली आं। ते इस्सै कविता दा इक दूआ रूप सुनो। बागा दा शौक ऐ, पर घर निक्का ऐ, बागै आस्तै थाह्र नेईं। अच्छा। बागा दा शौक ऐ, पर घर निक्का ऐ, बागै आस्तै थाह्र नेईं। इ'यां कर, इ'यां कर, मनै दा माली बनी जा। क्या बात। इ'यां कर, मनै दा माली बनी जा, मनै दी गोड्डी कर, हैल पा, कोई शैल खिड़ने आह्ली सोचें दे बीऽ ला। मनै दा बाग सोचें दे फुल्लें दे रंगें ते खशबोइयें कन्नै भरोची जाग। क्या बात। घरा दा बाग ते घर गै रेही जंदा ऐ। घरा दा बाग ते घर गै रेही जंदा ऐ। मनै दा बाग म्हेशां कन्नै रौंह्दा ऐ, हर बेल्लै, हर मौसम ते हर थाह्र। मनै दा माली बन, मनै दा बाग ला। बहुत खूब सर, बहुत खूब। नमस्कार। बहुत खूबसूरत छंद मुक्त कविता सर, प्रेरक। तुसें स्हेई गल्ल आखेआ, जिस बेल्लै जि'यां कि वेद राही हुंदी कविता बी जिसलै अलग-अलग पढ़दे न लोक, कवि होन जां काव्य प्रेमी होन, अपने अंदाज च जिसलै पढ़दे ते कविता नमें गै आयाम पर पुज्जी जंदी। ते तुं'दा ते सर पढ़ने दा अंदाज बी ऐसा ऐ कि मतलब कविता दे कन्नै आदमी खोई जंदा, गुआची जंदा। तुस अपनी कविता बी इ'यां पढ़दे ओ। बड़ा-बड़ा शुक्रिया सर। में तुं'दे सारें कन्नै इक गल्ल सांझी करना चाहगा कि पवन होरें बी गल्ल कीती वेद राही सर कन्नै, ते में बी कल फोन कीता उ'नेंगी कि, क्योंकि ओह् थोह्ड़ा ज्यादा बोली निं सकदे हैन। में वेद सर गी इक ते मुबारकबाद दित्ती बर्थडे दी, जन्मदिन दी, कन्नै उं'दे कन्नै गल्लबात करदे-करदे ते एह् गल्ल ते निं होई सकी कि उं'दे उप्पर कार्यक्रम करा करने आं, क्योंकि बेसिकली उ'नेंगी पता ऐ शायद कार्यक्रम करना ऐ, लेकिन उं'दी मतलब प्रेजेंस पासिबल निं ऐ ही। ते उं'दा लगातार बैठना इन्नी देर तक पासिबल निं ऐ। अस उ'नेंगी ना लिंक भेजी ओड़गे, लेकिन उ'नें इक चीज में भेजे दा सर, में उ'नेंगी अज्ज लिंक भेजी ओड़ेआ हा। नेईं, नेईं, एह् कार्यक्रम दा पूरा लिंक भेजी ओड़गे ना। ते में सर, ओह् गल्ल आखा दे हे कि उ'नेंगी बेसिकली पता किस चीज दा अफसोस ऐ, जेह्ड़े कि अस सारे साहित्यकार जेह्ड़े, उ'नेंगी मतलब सोचना चाहिदा जां उं'दे कोला इक प्रेरणा लैनी चाहिदी ऐ। उ'नेंगी ज्यादा अफसोस ऐ कि अक्खियां कमजोर न, इक नजर कमजोर ऐ, पढ़ी निं सकदे। ज्यादातर कविता, कोई बी कताब जेह्ड़ी ना साहित्य निं पढ़ी पा दे हैन, क्योंकि उ'नेंगी स्ट्रेस पौंदा काफी ज्यादा। वाकई मिगी बड़ा अफसोस ऐ, में पढ़ी निं पांदा, में ज्यादा लिखी निं पांदा, क्योंकि उ'नें लिखने दा बड़ा शौक ऐ, बहुत ज्यादा दमाग च ख्याल आंदे, विचार आंदे रौंह्दे। आखदे कि इक उं'दा वीर सावरकर नाटक ऐ, ओह्दे पर वर्क करा दे न, ओह् एडिट करा दे शायद। ते ओह्दे बाद आखदे कि में मन करदा क्हानी लिखां, उपन्यास लिखां। में आखेआ, "सर, नेईं लिखदे, कविता ते लिखो, कविता ते थोह्ड़ी लाइनां होंदियां न।" हस्सन लगे, आखदे, "हां, कविता में जरूर लिखी सकना।" ते शायद पार दे बाद असें तौले गै उं'दी इक होर कताब थ्होग, अस उम्मीद करने आं। बहुत अच्छा। ते वेद राही सर गी अस एह् भेजी ओड़गे, लिंक भेजी ओड़गे। तुं'दा सारें दा बड़ा-बड़ा शुक्रिया। प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदा साढ़े अपने अध्यक्ष बी हैन, लेकिन फिर बी सर बड़ा-बड़ा शुक्रिया, तुस जि'यां गाइड करा करदे ते प्रॉपर अस कार्यक्रम करा करने आं और अच्छे कार्यक्रम जि'यां तुस आखा दे ओ ते फीडबैक बी अच्छा आवा करदा ऐ। तुं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया। कल्पना खजूरिया मैडम दा शुक्रिया, पवन वर्मा, राजकुमार बहुरूपिया, प्रोमिला मनहास, डाक्टर चंचल भसीन, ते तुं'दा सारें दा मता-मता शुक्रिया कार्यक्रम च आने आस्तै, अच्छे अंदाज च कविता पढ़ने आस्तै, वेद राही हुंदी अपनियां बी, ते छंद मुक्त कविता पर गल्लबात करने आस्तै। सर, इक बारी परतियै तुं'दा प्रेरक शब्दें आस्तै बी धन्यवाद। हमेशा इक ब्लैसिंग होंदी ऐ तुसें सुनना। कन्नै गै धन्यवाद डोगरी संस्था दे फेसबुक पेज दे माध्यम कन्नै जेह्ड़े सारे साढ़े कन्नै जुड़े न जां बाद बिच बी जुड़ना उ'नें, बार-बार कार्यक्रम दिक्खना ऐ, उं'दा सारें दा मता-मता धन्यवाद। डोगरी संस्था अग्गें बी इ'यो जेह् कार्यक्रम करदी रौह्ग। Thank U, शुक्रिया सर।